এটা আমি এটা আসিছু এটা ইয়ার সামান কি ওটা ফিকি ফুকা দিয়েছে বলে আজ রবিবার তো রবিবার দিনে এটা মদ মুদা পিবার লাগি তো ইনে সামান আমার ফিকা হয়েছে তোমাকে দেখে দেমি हमारा ब्रिलियंट एक्सकेलिबर হ্যাঁ আমার ব্রিলিয়ান্ট গার্ড আমার যেন মনে অছন এক্সকেলিবার ব্রিলিয়ান্ট গার্ড উঠে দেখো উপরে আছে এটা এসএস র এটা হচ্ছে সে মসি ফ্লাই এটা মানে এসএস র এটা বহুত রেট এটা মানে बहुत रेट में लगाया दो इधर से फेंक गया इसरो का इधर अभी इसको भी पकड़ना था এটা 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 ফিকা है যেটা तो এটা बेसी से एसएस रो के बहुत रेट है और ये बहुत रेट भी होता है अपना ये ब्रिलियंट गार्ड जो है ये पकड़ा है देखो हाँ वो देखो ये हमारा पूरा एक्चुअली में अच्छा है फेंक के फिर हमको बुलाया बस इतना कौन फेंक गया तुम वीडियो कर रहा ना सिमोन दास को नाम में दे दो किधर चलो नहीं की पड़ेगा दे दो कैमरा में लेके देना हाँ यहाँ का आदमी बस सिंधी पीने के चक्कर में ही ये महंगा है मालूम है लेकिन यहाँ का ये सिंधी पीने का चक्कर में ही फेंका ये मालूम इधर से फेंका ना जा रहा तो पाउडर चल वहाँ उतर जा आराम से उतर के तू साइड में रख दे हम लोग जा रहे से लाख रुपया होता ये इसको बहुत रेट हैं अपना ड्यूटी में फिर भी सार बोल रहा है एक बार राउंडिंग जाके आएंगे तो हम लोग फिर से एक बार राउंडिंग जा रहे हैं दीवार के पीछे पीछे होके हमारा सार लोग देख रहे हैं पीछे पीछे आगे आगे क्या है क्या नहीं है ये देखो आज संडे बोली करी एका এটা মদ মুদা পিবার লাগি একা এটা মানে ফিকা ফুকি করা হয়েছে এটা মানে আমার বড় সার মনে দেখলে বলে গলা আমার ডিউটি আজ ডিউটি খতম এটা টিকে দেখুন কাঁ কানা আছে এটা হচ্ছে আমার দিবার মনে এনো কিছু নেই দিছে এটা কোম্পানির বাউন্ডারি মনে এটা পছা পছা আমার সার কেন্দা খুঁজি যাচ্ছে দেখু যাবে খুঁজা ভাই পড়ি যায় सुना सुनी के पड़ी थी देखो बेटी नवा चलो अरे चढ़ो जाओ ऊपर की खाली एसएस रो दुईटा नोजल फिका आइतला गुटे फ्लांज बस सर फ्लांज नोजल फिका आइतला नहीं कुछ नहीं ऐसे देखी जी पूरा मन उधर ही था एक फ्लांज था छोटा वाला हम ऐसे उधर एक ही फ्लांज था वो एसएस वाला एटा होची हमर स्वामी सान प्लांट এটা আমি এটা সারা রুমই করে এটা পলে আসলো না এটা ধরিকি পলে আইলু না সেটা আগুন একচুয়ালি ভিতরে পঠে দেলু হে মনে তো সব দেখাউছন হয় না গেট রে পড়া লোক মনে মনে পুরা ইস্যু হয়ে যাবে এই কথাটা এটা পলে আইলু চলো রখুছে না আমার সার গোটে বড়টা আছে আমার করছে